असां तुंहिंजे बिना राणा जीअण आहे सिखी वरितो, अकेलो राह में तड़पण लुछण आहे सिखी वरितो। न की पिड़ता हटिया आहियूं, न मंज़िल खे पुॻा आहियूं, असां हर हाल में अॻिते हलण आहे सिखी वरितो। असां तुंहिंजे बिना राणा जीअण आहे सिखी वरितो, अकेलो राह में तड़पण लुछण आहे सिखी वरितो। मुसाफ़िर माॻ कहिड़े जा असांखे का ख़बर न आहे, असां अणॼाण रस्तनि ते रुलण आहे सिखी वरितो। शिकायत न आहे यारनि खां, न गैरनि जी ख़ताब आहियूं, असां अग़ियार सां मुर्की मिलण आहे सिखी वरितो। सड़ी दिलि ख़ाक थी वई आहे, अञा दीदार चाहियूं था, असां सिक सोज़ में जाना सिकण आहे सिखी वरितो। कॾहिं मायूस महिराई थिया आहियूं, न थींदासीं रुअण सां गॾु ज़माने में खिलण आहे सिखी वरितो। असां तुंहिंजे बिना राणा जीअण आहे सिखी वरितो, अकेलो राह में तड़पण लुछण आहे सिखी वरितो।